कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा अंतर्गत ग्राम इरिमकसा म शासन के बहुउद्देशीय गोधन न्याय योजना के शुभारंभ संसदीय सचिव अउ नवागढ़ विधायक गुरुदयाल बंजारे के उपस्थिति म करे गइस। ये योजना के शुभारंभ म इरिमकसा म स्थित गौठान ल सजाए गए रहिस हे अउ स्व सहायता समूह के द्वारा बनाए सामग्री छत्तीसगढ़ी कलेवा के प्रदर्शनी लगाए गए रहिस हे। योजना के संचालन बर गौठान समिति के गठन करे गए हे, जेकर माध्यम ले गांव-गांव म 2 रुपया किलो के भाव म गोबर खरीदे जाही। ये खरीदे गए गोबर ला महिला स्व सहायता समूह के महिला मन खाद बना के बेच सकही अउ अपन आमदनी ला बढ़ाही। ये योजना के पूरा संचालन जिला कलेक्टर के देखरेख म संपन्न होही। किसान अउ ग्रामीण लोगन के आमदनी ला बढ़ाए अउ खेती म रासायनिक खाद के उपयोग म कमी लाके जैविक खाद के उपयोग ला बढ़ाए के मंशा भी सरकार के योजना म नजर आवत हे। ये योजना ले लोगन म पशुपालन के प्रति लगाव घलो बढ़ही। कुल मिला के अगर ये योजना के सही क्रियान्वयन होही, त लोगन ला जैविक कृषि के उपजाए पौष्टिक भोजन मिल पाही। संगे संग गांव-गांव म महिला स्व सहायता समूह अउ लोगन ला रोजगार के अवसर भी मिलही। बंजारे जी का सम्मान जो है गुलदस्ता। ये गौठान के माध्यम से गोबर की खरीदी हुई। अर्थव्यवस्था काफ़ी हद तक इससे सुधरेगी, क्योंकि जो गोबर है गाय का, उसका उपयोग ही नहीं होता था, कंडे के रूप में या घुरुवा में कहीं कहीं होता था, इधर उधर पड़े ही रहता था। तो मैं समझता हूँ, बहुत ज़्यादा तो नहीं, लेकिन इसकी अच्छी शुरुआत है। इसके लिए मैं माननीय मुख्यमंत्री जी को धन्यवाद दूंगा। कबीरधाम जिले में आज के दिन 74 ग्राम पंचायत में गोधन न्याय योजना की आज प्रारंभ किया गया है और सभी जगह हमारे जनप्रतिनिधि और कांग्रेस पार्टी के संगठन पदाधिकारी सभी जगह जाके आज शुभारंभ किया है। खरीद के देही त हमन खाद बनाबो। हाँ, तो तुमन का करथो? त हमन खाद बना के बेचबो। कोन मन? हमन समूह वाले मन, जय माँ शारदा। अरे, कै रुपया में लेथो गोबर ला? शासन 2 रुपया में लेके देवत। अच्छा, कौन कौन गांव ले आवत हे अभी तुम्हारे पास गोबर लेके? लालपुर अउ इरिमकसा। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमारे संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।